Presented by Magister Ajnabi Entertainment. हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले लहबनी चिल्लाए तो छोड़ के भाग तो वही से मनवा हमर भइल बा पागल लहबनी चिल्लाए तो छोड़ के भाग तो वही से मनवा हमर भइल बा पागल जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले चंद्र मोहन कराइल रहे साथ में जाने जाने में घटना घटल वही रात में जहे राम जखमी के सियर आइल रहे साथ में जाने जाने में घटना घटल वही रात में चंदन जो बनवा हमार घरवा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घरवा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले काल्हे हम गइल रही सखी के बारात में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद